अस्सलाम वालेकुम दोस्तों, कुरान के लफ्ज़ी तर्जुमे के आज के एपिसोड में हम सूरह ज़ुख़रुफ़ जो कुरान की 43 यानी 43 सूरह है उसकी आयत नंबर 45 से आगे का लफ्ज़ी तर्जुमा बयान करेंगे। कल हमने आयत नंबर 45 तक का लफ्ज़ी तर्जुमा बयान किया था। तो मैं सूरह ज़ुख़रुफ़ जो कुरान की 43 सूरह है उसके लफ्ज़ी तर्जुमे की शुरुआत करता हूँ। 45 सूरह से आगे की लफ्ज़ी तर्जुमा बयान करना शुरू करता हूँ। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। और तहकीक हमने मूसा अलैहिस्सलाम को अपनी निशानियों के साथ भेजा फ़िरौन और उसके सरदारों की तरफ, तो उसने कहा बेशक मैं तमाम जहानों के परवरदिगार का रसूल हूँ। फिर जब वे हमारी निशानियों के साथ उनके पास आया तो नागा वे उन निशानियों पर हंसने लगा और हमने उन्हें कोई निशानी नहीं दिखाते थे मगर वे पहली निशानी से बड़ी होती। हमने उन्हें आज़ाब में गिरफ्तार किया ताकि वे हक़ की तरफ रुजू करें। और उन्होंने कहा ए जादूगर, हमारे लिए अपने रब से दुआ कर और उस अहद के सबब जो हम तेरे पास है, बेशक हम हिदायत पाने वाले हैं, हिदायत पा लेंगे। फिर जब हमने उनसे आज़ाब हटा दिया तो नागा वे अहद तोड़ गए। और फ़िरौन ने अपनी कौम में पुकारा, मनादी की। उसने कहा ए मेरी कौम, क्या मिस्र की बादशाहत मेरी नहीं और ये नहरें जारी हैं मेरे महलात के नीचे से, तो क्या तुम नहीं देखते? बल्कि मैं उससे बेहतर हूँ जो कम कद्र है और वह मालूम नहीं होता साफ गुफ्तगू करता। तो उस पर सोने के कंगन क्यों न डाले गए या उसके साथ फरिश्ते क्यों न आए परा बांध कर। बस उसने अपनी कौम को बेअक्ल कर दिया तो उन्होंने उसकी इताअत की, बेशक वे नाफरमान लोग थे। फिर जब उन्होंने हमें गुस्सा दिलाया तो हमने उनसे इंतकाम लिया और उन सबको गर्क कर दिया। तो हमने उन्हें गए गुज़रे कर दिया और बाद में आने वालों के लिए एक दास्तान। और जब ईसा अलैहिस्सलाम इब्ने मरियम की मिसाल बयान की गई तो यकयक तुम्हारी कौम उससे खुशी के मारे चिल्लाने लगी। वे बोले क्या हमारे माबूद बेहतर हैं या वे ईसा इब्ने मरियम, वे उसको तुम्हारे सामने सिर्फ झगड़ने के लिए बयान करते हैं, बल्कि वे तो हैं ही झगड़ालू। ईसा अलैहिस्सलाम सिर्फ एक बंदे हैं, हमने इनाम किया उन पर और हमने उन्हें बनी इसराइल के लिए एक मिसाल बनाया। और अगर हम चाहते तो तुम में से फरिश्ते पैदा करते ज़मीन में, वे तुम्हारे जानशीन होते। और बेशक हम क़यामत की एक निशानी हैं, तो तुम हरगिज़ उसमें शक न करो और मेरी पैरवी करो, ये सीधा रास्ता है। और शैतान तुम्हें रोक ना दे, बेशक वे तुम्हारे लिए खुला दुश्मन है। और जब ईसा अलैहिस्सलाम आए खुली निशानियों के साथ तो उन्होंने कहा तहकीक मैं तुम्हारे पास हिकमत के साथ आया हूँ और इसलिए कि मैं तुम्हारे लिए वे बाज़ बातें बयान कर दूँ जिनमें तुम इख्तिलाफ़ करते हो, सो तुम अल्लाह से डरो और मेरी इताअत करो। बेशक अल्लाह ही मेरा रब और तुम्हारा रब है, सो तुम उसकी इबादत करो, ये रास्ता है सीधा। फिर गिरोह ने आपस में इख्तिलाफ डाल लिया, सो उन लोगों के लिए खराबी है जिन्होंने जुल्म किया अजाब से दुख देने वाले दिन के। क्या वे सिर्फ क़यामत का इंतज़ार करते हैं कि वे उन पर अचानक आ जाए और वे शऊर खबर भी ना रखते हों। परहेज़गारों के सिवा उस दिन तमाम दोस्त एक दूसरे के दुश्मन होंगे। ए मेरे बंदो, तुम पर कोई खौफ नहीं आज के दिन और ना तुम गमगीन होंगे। जो लोग हमारी आयत पर ईमान लाए और वे मुस्लिम फरमाबरदार थे, तुम दाखिल हो जाओ, तुम और तुम्हारी बीवियां जन्नत में, तुम खुशबख्त किए जाओगे। उन पर सोने की रिकाबियाँ और अब खोरे लिए फिरेंगे और उसमें मौजूद होगा जो उनके दिल चाहेंगे और आँखों की लज्जत होगी और तुम उसमें हमेशा रहोगे। और ये वे जन्नत है जिसके तुम वारिस बनाए गए हो उन आमाल के बदले जो तुम करते थे। तुम्हारे लिए उसमें बहुत मेवे हैं, उनमें से तुम खाओगे। बेशक मुजरिम जहन्नम के अजाब में हमेशा रहेंगे, उनसे हल्का ना किया जाएगा और वे उसमें नाउम्मीद पड़े रहेंगे। और हमने उन पर जुल्म नहीं किया बल्कि वही जालिम थे। और वे पुकारेंगे ए मालिक दरोगाए जहन्नम, अच्छा हो कि तेरा रब हमारी मौत का फ़ैसला कर दे। वे कहेगा बेशक तुम इसी हाल में हमेशा रहने वाले हो।
تحقیق ہم تمہارے پاس حق کے ساتھ آئے، لیکن تم میں سے اکثر حق کو ناپسند کرنے والے تھے۔ کیا انہوں نے کوئی بات ٹھہرا لی ہے تو بے شک ہم بھی ٹھہرانے والے ہیں۔ کیا وہ گمان کرتے ہیں کہ ہم نہیں سنتے ان کی پوشیدہ باتوں اور ان کی سرگوشیوں کو؟ ہاں، کیوں نہیں، ہمارے فرشتے ان کے پاس لکھتے ہیں۔ آپ صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں اگر اللہ کا کوئی بیٹا ہوتا تو میں اس کا پہلا عبادت کرنے والا ہوتا۔ آسمان اور زمین کا رب، عرش کا رب اس سے پاک ہے جو وہ بیان کرتے ہیں۔ بس آپ صلی اللہ علیہ وسلم ان کو چھوڑ دیں کہ وہ بیہودہ باتیں کریں اور کھیلیں، یہاں تک کہ وہ اس دن کو پا لیں جس کا ان سے وعدہ کیا جاتا ہے، اور وہی جو آسمان میں معبود ہے اور زمین میں معبود ہے، اور وہی حکمت والا، علم والا ہے اور بڑی برکت والا ہے، جس کے لیے بادشاہت آسمانوں کی اور زمین کی اور جو کچھ ان دونوں کے درمیان ہے، اور اس کے پاس ہے قیامت کا علم، اور اسی کی طرف تم لوٹ کر جاؤ گے۔ اور وہ جن کو اللہ کے سوا پکارتے ہیں وہ شفاعت کا اختیار نہیں رکھتے سوائے اس کے جس نے گواہی دی حق کی، اور وہ جانتے ہیں۔ اور اگر آپ صلی اللہ علیہ وسلم ان سے پوچھیں کہ انہیں کس نے پیدا کیا تو وہ ضرور کہیں گے اللہ نے، تو وہ کدھر الٹے پھرے جاتے ہیں۔ قسم ہے رسول کے یہ کہنے کی کہ اے میرے رب، یہ لوگ ایمان نہیں لائیں گے۔ تو آپ صلی اللہ علیہ وسلم ان سے منہ پھیر لیں اور سلام کہیں، پس جلد وہ انجام جان لیں گے۔ ساتھیو، آج ہم نے سورہ زخرف جو قرآن کی 43 سورہ ہے، سورہ زخرف جو قرآن کی 43 سورہ ہے، اس کی لفظی ترجمے کو مکمل کر لیا، کمپلیٹ کر لیا۔ انشاءاللہ اگلے ایپیسوڈ میں ہم قرآن کی سورہ نمبر 44 یعنی 44 سورۃ الدخان کی شروعات کریں گے لفظی ترجمے کی۔ تب تک آپ ان قرآن کے لفظی ترجمے کی ویڈیو کلپس کو شیئر کرتے جائیے، عوام میں پھیلاتے جائیے، ہر انسان تک پہنچاتے جائیے، اللہ کی بات کو عام کرتے جائیے۔ اللہ تعالیٰ کہنے سننے سے زیادہ عمل کی توفیق عطا فرمائے، ہمارے کبیرہ صغیرہ گناہوں کو معاف فرمائے، اور اپنی رحمت، اپنی برکت، اپنی شفقت، اپنا کرم، اپنا رحم ہمارے پر نازل کرے، اور اس کام کو کرنے کا آپ کو اور مجھے ثواب بھی عطا فرمائے۔ دوستو، آپ میرے ویڈیو کو لائک کیجئے، شیئر کیجئے، اس پہ کمنٹ کیجئے، اور میرے چینل پر نئے آئے ہیں تو اس کو سبسکرائب کیجئے اور بیل آئیکن کو پریس کر کے بلیک کر دیجئے، تاکہ میرا ویڈیو جیسے ہی اپلوڈ ہو اس کا نوٹیفیکیشن آپ کو مل جائے اور آپ ویڈیو دیکھ اور سن کر دوسرے لوگوں تک شیئر کر دیں۔ تو انشاءاللہ اگلے ایپیسوڈ میں ہم سورۃ الدخان جو قرآن کی 44 سورہ ہے، سورہ نمبر 44 ہے، اس کے لفظی ترجمے کے ساتھ آپ سے ملاقات کریں گے۔ انشاءاللہ اگلے ایپیسوڈ میں سورہ دخان جو قرآن کی 44 سورہ ہے اس کے لفظی ترجمے کے ساتھ آپ سے ملاقات کرتے ہیں۔ تب تک اپنا دھیان رکھیے، کورونا وائرس سے اپنا آپ کو بچا کر رکھیے۔ جو لوگ اس کی چپیٹ میں آ گئے، اللہ تعالیٰ ان کی حفاظت فرمائے، ان کو جلد سے جلد ٹھیک کر دے، اور جو لوگ ابھی اس سے بچے ہوئے ہیں اللہ تعالیٰ ان کو اپنی حفظ و امان میں رکھے۔ اس کے ساتھ آپ سے اجازت چاہتا ہوں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔